जय धर्मेस। जय धर्मेस। तो इन्ना एम सारू बेड़ा डाड़ी कुआँ नू बरचकादम और इस्तेकलाम नू होअर गे कालोम नायगस और नायग बाबा गर होरमर दव ले से पूजा नना लगनर। इदिन एदा बेद्दोन और दव से अक्कुन ई डाड़ी कुआँ है तो ई डाड़ी कुआँ नू पूजा मना लगी रई। तो एन बओन के सबसे पहले प्रदेश अध्यक्ष ने बओन कि नीन अपना परिचय तेंगर की, परिचय तेंगर की संदेश चिआ। जय धर्मेस। इन्ना सावन गही आखिरी बिफे उल्ला नू अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन उराँवस गही एड़पा नू प्रार्थना बिनती ननर की अस्ती के लिए चलरकम होरमा भाई बहिन संगे और सारू बेड़ा तूसा नू बरचकम नायगस द्वारा पूजा पाठ मना हेलरकी रई और असन अंड़सर की एम गोट्टे दुनियन संदेश चिआ बेद्दम कि होरमर गही जीवन यापन साइंस बरकत और छउवा पुतर पढ़ाई लिखाई से लेके दव ले कुना नम्है कुँड़ुख़ समाज नू एकजुटता और इस तरह की धार्मिक स्थल नू अंड़सना बहुत ही शुभ संदेश चिआ बेद्दालदम कि इसन हर आलर बरअर की, हर भाई बंधुर बरअर की इसन जे भी मनोकामना नेनर आद पूर्ति ननी। सारू बेड़ा तूसा आयो, डाड़ी आयो और सारू बेड़ा धर्मेस बाबा से ले होरमर ती आग्रह अरा बिनती रई कि सारू बेड़ा तूसा अंड़सना गही प्रयास ननोर। हर बृहस्पतिवार उल्ला इसन पूजा पाठ मनी, लेकिन ई खास उल्ला नू इन्ना अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु चितरंजन भैस गही माध्यम तुरु आस गही अगुवाई नू इसन अंड़सकर रअदम। तो जमे जमा एंग्है नामे गे राजीपड़ा सरना प्रार्थना सभा राजीपड़ा प्रदेश अध्यक्ष मघी उराँव। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। लगदम। चाल चिआ लगदम। सब बोलबा। चाल चिआ लगदम। चाल चिआ लगदम। सारू बेड़ा डबनी चुअन्ती चाल चिआ लगदम। सारू बेड़ा डबनी चुअन्ती चाल चिआ लगदम। जय सात धरमे। जय सात धरमे। निंग्है शक्तिन धैन बअदम। निंग्है शक्तिन धैन बअदम। सावन महीना गही लास्ट बिफे उल्ला। सावन महीना गही लास्ट बिफे उल्ला। अर्जी नना बिनती नना। अर्जी नना बिनती नना। शक्तिन बरचकम। शक्तिन बरचकम। धरम करम शक्ति चिके। धरम करम शक्ति चिके। हे चाला आयो निंग्है शक्तिन धैन बअदम। हे